जिहां प्लांट म चिमनी गिरे ले कई लोगन के दबे के खबर आगू आए हे। बता दन, खरसिया के एसकेवाई प्लांट म चिमनी गिरे ले बड़े हादसा होए हे, जेमा दर्जन भर मजदूर के दबे के खबर आगू आत हे। कई मजदूर मन के मौत के भी खबर आगू आए हे। अउ उहें जो मलबा गिरे हे, ओला हटाए के प्रक्रिया जारी हवय। ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर मंगलेश हमर से जुड़त हे। मंगलेश, कोन तरह के खबर हे, कतेक लोगन दबे के खबर आवत हे, का कुछ जानकारी हे आप मन के पास? भैया, ये जो खरसिया के टेमटेमा में स्थित एसकेवाई प्लांट के हे, जिहां जो कंपनी में जो चिमनी हे, वो चिमनी के धंसे के खबर आगू आए हे, जेकर ले वो चिमनी के नीचे में लगभग सात से आठ मजदूर के जो है दबे के खबर आत हे। और जो मजदूर दबे हे, ओमे के अभी दू झी मजदूर ला नीचे ले निकाले गे हे, वहां ले, जो कि मन बहुत ही सीरियस अवस्था, मतलब, इलाज बर जिला अस्पताल रेफर करे गए हे। और जो मृत वो भी बढ़ सकत हे। फिलहाल तो अभी जो चिमनी के नीचे जो भी मजदूर मरे हे, ओमन ला निकाले के काम करे जात हे करा। मंगलेश, वो जगह म अभी कोन तरह के माहौल हवय, कोन तरह ले बचाव कार्य करे जावत हे प्लांट प्रबंधक के द्वारा? प्रबंधन ह जो है, जो भी एकर ओमन ला निकाले के काम करत हे। साथ ही पूरा पुलिस के पूरा अपन दल बल के साथ पूरा पुलिस दल एकर हे और ग्रामीण मन में एला लेके जो है ना, काफी गुस्सा दिखत हे ग्रामीण मन में। आक्रोश व्याप्त हे पूरा ग्रामीण मन में। और अभी जो प्लांट प्रबंधन हे, जितना भी मजदूर जो दबिन हे, ओमन ला निकाले के काम करत हे। जी मंगलेश, अगर प्लांट के बात करे जाए त कोन जगह स्थापित हे ये प्लांट हा, अउ कइसे ये हादसा हो गिस अतेक बड़े? ये जो प्लांट हे, खरसिया ब्लॉक के टेमटेमा गांव के प्लांट। तो घटना कोन स्थिति में होइस हे, अभी पता नहीं है, लेकिन भैया बस पता अभी अतनी आत हे कि अचानक से जब चिमनी हर गिरिस, तो चिमनी के अंदर में अउ ओकर आसपास काम करइया सात से आठ मजदूर मन के में वहाँ अंदर में धंसे के खबर आथे अउ ओकर आंकड़ा बढ़ भी सकत हे भैया। अउ वहाँ जो दो मजदूर हे, ओमन ला मृत अवस्था में वहाँ ले बाहर निकाले गे, मजदूर ला घायल अवस्था में बाहर निकाले गे, जिन मन ला जिला अस्पताल रेफर करे गे हे। मंगलेश, लगभग कतेक लोगन के मौत के खबर हे, कतेक लोगन घायल हे, कुल कतेक लोगन, मजदूर मन ह उहाँ रहिस हे? भैया, जानकारी के अनुसार तो अभी तक तीन झी मृत अवस्था में उहाँ ले निकाले गिन हे अउ तीन मजदूर मन भी काफी सीरियस अवस्था में, घायल अवस्था में उहाँ ले निकाले गे हे तीन मजदूर ला। अउ भैया, इहाँ लगभग 10 से 12 मजदूर के अंदर में धंसे के खबर सामने आथे अउ आंकड़ा बढ़ भी सकत हे। अभी काहे कोई पुष्टि नहीं करे गे हे कि कतना मजदूर अंदर में फंसे रहिन। जी मंगलेश, ये तमाम खबर म आप मन नजर बनाए रखव, फिर अपडेट लेहे बर आप मन से जुड़बो। त ये रिहिस हे रायगढ़ जिला के खरसिया के खबर, जिहां प्लांट के चिमनी गिरे ले तीन लोगन के मौत हो गे हे अउ कई लोगन घायल हे अउ बाकी जो घायल लोगन हे ओला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गए हे। अब देखे वाला बात होही के आगू अउ का कुछ बात सामने निकल के आही, आप मन ला फिर अपडेट कराबो। तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।